नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका हमारे चैनल नीलकंठ ज्ञान में। प्रिय भक्तों, आज हम आपको श्री विष्णु हरि जी का मंत्र बताने जा रहे हैं। उसका अगर आप 108 बार जप या श्रवण कर लेते हैं तो आपको गंगा स्नान के बराबर फल मिल जाएगा। भगवान श्री हरि विष्णु जी संपूर्ण जगत के पालन करता है। वही हैं जो इस सृष्टि को चलाते हैं। वह इतने दयालु हैं कि जो भी भक्त सच्चे मन से उनका स्मरण ही कर लेते हैं तो उनकी झोली खुशियों से भर देते हैं। अगर आप पर भी आर्थिक संकट मंडरा रहा है, नौकरी में मुश्किलें आ रही हैं, दुकान पर कोई ग्राहक नहीं आ रहा है, घर में कलह कलेश का वातावरण बना हुआ है और धन कमाने में परेशानी आ रही हो, तो आप आज इस मंत्र का श्रवण सच्चे मन से कर लें। जिसने भी भगवान श्री हरि विष्णु के आगे अपनी कोई भी समस्या को ध्यान करके इस मंत्र को सुना है, उसने उसी समय उसका फल पाया है। जिन्होंने प्रयोग किया है उनसे पूछ कर देखो। भगवान श्री हरि विष्णु को प्रसन्न करने का यह एकमात्र मंत्र है। विष्णु जी प्रसन्न हो गए तो माता लक्ष्मी भी आपके पास तत्पर चली आएंगी। आपके जीवन में दिन दुगनी रात चौगनी तरक्की होती जाएगी। तो प्रिय भक्तों, आइए श्री हरि विष्णु जी के महामंत्र को सुन लेते हैं। एक बार ध्यान में रखना कि मंत्र पूरा 108 बार या इससे ज्यादा सुनना है। मतलब इस वीडियो को पूरा 108 बार सुनना है। सुनते सुनते आप ध्यान मग्न हो जाएंगे। आप अपनी दुकान या घर पर इस मंत्र को सुन सकते हैं। हम आशा करते हैं कि आपको शीघ्र ही लाभ मिले। यदि आपको वीडियो पसंद आए तो कृपया करके इसे लाइक, शेयर और हमारे चैनल नीलकंठ ज्ञान को सब्सक्राइब जरूर करें। कमेंट में जय श्री हरि विष्णु लिखकर अपनी उपस्थिति जरूर दिखाइएगा। तो शुरू करते हैं। जय श्री विष्णु, हर हर महादेव। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वदाभं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं
भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं
मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं
सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं
गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्ताकारं भुजगशयनं
पद्मनाभं सदा योगिने विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सदा योगिने विश्वदारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं